राम राम, जय जोहार संगवारी हो। मिंजरा कलाकार यूट्यूब चैनल में आप सबो झन के स्वागत है। देख सकथो, मैं आए हूँ आज सिटी सेंटर मॉल भाटापारा। जी हाँ संगवारी हो, हमर बलौदाबाजार जिला मात्र एके जगह अभी गुइयां 2 फिल्म लगे है। और आप मन ला एक चीज बताहूँ, मौसम आप मन जानत हो कि बार बार खराब होथे, तो ओकर वजह से देख सकथो एक भी पोस्टर हा नहीं बचे, चाहे वो हिंदी फिल्म के हो चाहे छत्तीसगढ़ी के। देख सकथो पोस्टर हमेशा यहीं लगथे और एक भी पोस्टर यहाँ नहीं लगे, काबर हवा गर्रा में उड़ा गे, देख सकथो। तो संगवारी हो, आओ आप मन ला लेके चलथन और आज के दर्शक मन के रिव्यू लेबो, का बोलथे दर्शक मन छत्तीसगढ़ी पिक्चर ला लेके और गुइयां 2 ला लेके। अमलेश नागेश जी ये मूवी में हवय और संग में हवय दिलेश साहू जी, अनिकृति चौहान जी हवय। और देखथन कौन कौन कलाकार हवय, तो आप मन बने रही वीडियो में। संगवारी हो, ये देख सकथो, ये हवय। देख सकथो संगवारी हो, ये तो यहाँ देखे मिली आप मन ला पोस्टर। आवा टिकट लेथन, फिर आप मन दिखा। देख सकथो संगवारी हो, भारी मशक्कत के बाद एक टिकट मिलिस हे। हाँव हाँव खाँव खाँव हो गए है, बहुत सारा बुकिंग। ये देख सकथो पोस्टर। आओ दर्शक मन के रिव्यू लेबो आज। ये देख सकथो यहाँ पास होथे टिकट चेक। ये भैया हमर टिकट चेक करिए हवे। संगवारी हो, भाई मन बताने वाला है कैसे लगी पिक्चर, बताएगा। एक नंबर यार, एक नंबर। अरे, तू बता तो जाओ, बता तो जाओ, इसमें काबर जाते हो? भाई, थोड़ा सा बता दो, कैसे लगी पिक्चर? कैसे लगा भाई, बता। कैसे लगी से? एकदम बोरिंग है भाई। एकदम। हाँ। संगवारी हो, कोई कुछ बताना नहीं चाहते, पता नहीं का बात, कैसे शर्माते हैं। हमर बीच वो दर्शक भैया, कुछ बताना चाहूँ मूवी के बारे में? सबसे फ्लॉप मूवी मोर भाई, अच्छा से सबसे बताना कुछ भी। अरे, सबसे फ्लॉप भाई, खत्म है पूरा एकदम। भैया, कुछ समझ तो नहीं है इसे। कुछ समझ नहीं है। संगवारी हो, दर्शक मतलब कुछ समझ नहीं है इसका। अभी मैं का बोला, समझ नहीं आते मतलब। कोई भी भाई कुछ बोलना चाहते पिक्चर? कुछ नहीं भाई, खत्म है भाई। कोई मतलब खत्म। देख सकते हो संगवारी हो, दर्शक मन नाराज होके जाते। का बोलना चाहिए भाई, कोई कुछ बोलना चाहो मूवी के बारे में? कुछ तो बोल देगा। बेकार है मूवी, बहुत घटिया है मूवी, एकदम। और भाई कैसे, ये भाई कुछ अच्छा है, लेकिन थोड़ा ठीक है, कुछ समझ नहीं आई भाई। समझ नहीं आई। कुछ समझ नहीं आई। अरे, ये कुछ बोलना चाहेगा? एक नंबर है भैया पिक्चर। मजा आई से, देखने में मजा आ गई। फुल मस्ती, फुल एंजॉय। भाई, कुछ बोलना चाहूँ मूवी पर? छत्तीसगढ़ी पिक्चर। एकदम बेकार भाई। तैं का बोलना चाहत? मूवी तो बड़ जोरदार रही भैया, अमलेश नागेश की एक्टिंग जान इस मूवी में। धन्यवाद। चलो, और कोई भाई कुछ बोलना चाहो छत्तीसगढ़ी? संगवारी हो, देख, कुछ बोलना ही नहीं चाहते मूवी पर। मैं का बोलूँ, समझ नहीं आते। मैं अभी हूँ सिटी सेंटर मॉल में। ये भाई हमर कुछ बोलना चाहते। नागेश की पिक्चर बहुत हिट रही, अच्छी लगी इस पिक्चर में। पार्ट 3 आही एकर, हाँ, ये तो आप मन देख। संगवारी हो, लास्ट में सीन दिखाए जाते हैं। अभी गुइयां 2 तक खत्म नहीं होते, गुइयां 3 आने वाला है, आप मन देख सकते हो। लेकिन दर्शक मन नाराज जाते, पता नहीं काबर। बोला, आप मन कमेंट करके बताओ कैसे लागिस? बढ़िया लागिस हे। ठीक लागिस ना? और देख लाबे ना अमलेश नागेश। अमलेश नागेश मस्त लागिस भाई, पिक्चर बढ़िया लागिस हे और रहन दे पिक्चर। बस। ठीक है ना? जय सीताराम। जय सीताराम। चलो संगवारी हो, तो ये रहिस हे हमर सिटी सेंटर मॉल। बिल्कुल, बिल्कुल बोल सकते हो। कैसे? वीडियो। ये यूट्यूब चैनल मिंजरा कलाकार मन। कुछ बोलना चाहते हो पिक्चर के बारे में? हाँ, एक नंबर है यार। ठीक है ना? छत्तीसगढ़ी में कैसे लगथे बताबे छत्तीसगढ़? हमर भाई मन कुछ जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ भाई, बताए। और तो कैसे लागिस पिक्चर? फिल्म बहुत ही अच्छा लगिस हवय। हाँ। सुपर हिट जाही। और तो मस्त है। अमलेश नागेश के कतेक बड़ फैन हो? अरे बहुत। काला देख के ही आ रहे हो मूवी देखे बर अमलेश? सर, हमन ला उही ला देख के आ रहे हैं हमन, हाँ, अमलेश नागेश ला ही। कैसे लगिस गाना मन, कैसे लगिस? एकदम गाना मन एकदम बहुत ही अच्छा हवय। हाँ। ठीक। पिक्चर ठीक लगा। अउ मैं ये कहत हूँ, अभी लगातार मूवी छत्तीसगढ़ी में देखत हो कि नहीं पिक्चर मन ला? देखथन नहीं कर, हर एक पिक्चर में देखथन हम लोग। हाँ। हाँ। अउ का लगथे अभी, कुछ दिन पहली अमलेश नागेश जी खुद वीडियो डाले रहिस हे कि मैं अब इंडस्ट्री में काम नहीं करना चाहूँ, तो एकर बर कुछ बोलना चाहत हो? अब यार, काम नहीं करी। हैं? हमार बर करना चाहिए ना। ठीक। बहुत ही तो कॉमेडियन भी है वो, जी। अच्छा लगा। तो अमलेश भैया, आपसे अनुरोध है, अगर आप मन वीडियो देखत हो तो बिल्कुल आप मन के अपन नाराजगी ला दूर करो और बिल्कुल आप मन फिल्म बनाओ। धन्यवाद। एकर सेकंड भाग आही का? थर्ड आही ना, सेकंड ही हरे रे।